पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति, पी मलिक। कि चार चीजें दर्शाई, इनकी समाज के अंदर कैसी क्या स्थिति होती है, कैसे क्या बताया भजन के माध्यम से। न्यू बोले रे चार जणा की, वो लिखूं कहाणी। वो कागज के गत्ते पे के चार जणा की लिखूं कहाणी कागज के गत्ते पे। अरे चोर जार नशेबाज जुआरी, ए खड़े पाप हत्ते पे। चार जणा की लिखूं कहाणी कागज के गत्ते पे। चोर जार नशेबाज जुआरी, खड़े पाप हत्ते पे। चार जणा की लिखूं कहाणी कागज के गत्ते पे। चोर जार नशेबाज जुआरी, खड़े पाप हत्ते पे। चोर जार नशेबाज जुआरी, खड़े पाप हत्ते पे। कि चार जणा की लिखूं कहाणी कागज के गत्ते पे, चोर जार नशेबाज जुआरी, खड़े पाप हत्ते पे। पहली कली में चोर का जिक्रा करया, चोर की कैसी क्या हालत होती है, क्या स्थिति होती है समाज में, क्या बता। वो पहले वर्णन करूं चोर का जो ठारा हाथ कुहाड़ा, दुष्ट कमा के खाते कोना, फिरे मारते धाड़ा। रही के मां गूठा दे दे, न देखे ठाडा माड़ा। कोई सबरी राह में मिल जा, ते ले हांगे ते झाड़ा। कोई सबरी राह में मिल जा, ले हांगे ते झाड़ा। अरे दुष्ट आदमी ना बैठे देखे, दुष्ट आदमी ना बैठे देखे, कद माया के खच्चे पे। धर्मराज घरे जुड़े जांगे, लोह के खंभ तत्ते पे। चार जणा की लिखूं कहाणी कागज के गत्ते पे। चोर जार नशेबाज जुआरी, खड़े पाप हत्ते पे। चोर जार नशेबाज जुआरी, खड़े पाप हत्ते पे। ये हमारे आदरणीय भाई पी मलिक म्यूजिक सेंटर, जो कि रिकॉर्डिंग कर रहे हैं आपके प्रोग्राम की, बहुत अच्छी रिकॉर्डिंग, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। फौजी जाट मेहर सिंह समिति बरोणा 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आदरणीय श्री अमरपाल सिंह ढाका डिकोली यूपी से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है। दूसरी कली में जिक्रा करया जार आदमी का, जाट मेहर सिंह ने बताया कि जार की कैसी वैल्यू होती है। जार अपने घर में चाहे कैसी भी, कितनी भी सुंदर स्त्री हो, लेकिन ये माणस की थोड़ी सी वा हो जाया करे, तकेगा दूसरे की, चाहे अगले की किसी भी हो, न्यू कहेगा, "वह बहुत सुथरी है।" कैसे, क्या बता? अरे जार आदमी का मेरे भाई, जार आदमी का मेरे भाई, पर तिरिया में मोह सै, सबके इज्जत एक ढाल की, ना न्यारी न्यारी हो सै। वेश्या रांड का के बिगड़े भाई, समझणिया की खो सै। जूते पिटता फिरे गाल में, बता या के इज्जत हो सै। जूते पिटता फिरे गाल में, या के इज्जत हो सै। अरे जार आदमी मर्या करे, जार आदमी मर्या करे, काले पीले लत्ते पे खीर खांड का भोजन तज के वो डूबे गुड़ भत्ते पे। चार जणा की लिखूं कहानी कागज के गत्ते पे। और चार नशे जुआरी बड़े बाबा के पे। चोर चार नशे जुआरी बड़े बाबा के पे। ये हमारी मेहर सिंह समिति बरोणा 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और हमारे आदरणीय बड़े भाई जोगिंदर मलिक साहब, बहुत अच्छे कलाकार, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। अरे नशेबाज तेरा हाल देख के, नशेबाज तेरा हाल देख के, पाट्या घास सी सै, तर तर चले जबान तेरी, शराब घणी पी रह्या सूं। सुल्फा गांजा भांग धतूरा, इनके ताण जी रह्या सूं। रो खांसी खुर्रे के बस का कोन्या, मैं काफी खा गिरया सूं। खांसी खुर्रे बस का कोन्या, काफी खा गिरया सूं। न्यू कह फिलहाल तो मैं लाट साहब सूं, फिलहाल तो मैं लाट साहब सूं, इस साबत कलकत्ते में नशा उतर जा डंड पेले फिर इमली के पत्ते पे। चार जणा की लिखूं कहानी कागज के पत्ते पे। चोर चार नशेबाज जुआरी खड़े पापत्ते पे। चोर चार नशेबाज जुआरी खड़े पापत्ते पे। ये हमारे बहुत ही आदरणीय भाई अश्विनी कुमार, एल्लम निवासी, यूपी से, बहुत अच्छे कलाकार हैं, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। आखिर में क्या बता दिया, कैसी स्थिति होया करे कि ये हमारे आदरणीय श्री तिलक राम जी, मेहर सिंह समिति बरोणा, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। अरे चोर जार नशेबाज जुआरी, ये चोर जार नशेबाज जुआरी, ये सब ते भूंडे नर सै। ओढ़ण पहरण खाण पीण ते इनके बाळक तरे सै। घघरी तक भी छोड़े कोन्या, ये ऊत बेचते घरे सै। कह जाट मेहर सिंह तेरे भजन रागणी, हे मेघा की ज्यूं बरसै। जाट मेहर सिंह तेरे भजन रागणी, मेघा की ज्यूं बरसै। न्यू कह सारा माल जिता के धर दे, सारा माल लुटा के धर दे, छक्के और सट्टे में दांव हार जा दे दे मार, फेर हाथां ने मत्थे पे। कागज के गत्ते पे। खड़े पां भत्ते पे। खड़े पां भत्ते।